बाप ने धोरै ल्या के बिठा दियो। कर लिए सारी गुटर गू, कितनी करनी है? के बात है, काम कोनी करणा आवै माँ तन्नै? ना बेटा, मैं मांजू सूं। जितना मुंह चलावै ना, उतने हाथ चला ले। अर जै ये थोड़ा सा भी भूंडा रह गया ना, तो दोबारा मंजवा लूंगी। अर नहीं जाणा है मन्नै, ठीक सै? ए बेटी, साबण ल्या दे, साबण कोनी, खाली जूणा घसूं सूं माँ। द्यूं तन्नै साबण? म्हारै तै तो कदे तन्नै राख की चोटी भी ना लेण दी, अक रेत में मांजो। आज तन्नै साबण की जरूरत पड़ रही सै। तावली तावली कर ले, ये हाथ टूट कोनी रहे, ये टूट कोनी रहे। उम्र की है। ए बेटी, ए बेटी, इसा भी मत ना करे मेरी गैल। मैं तेरी सासू सूं, मन्नै इसा थारी गैल ना करया। यो ए तो रोळा सै, अक तू म्हारी सासू सै, हमनै जीण कोनी दे रही थी, फेर के करूं? आखिर में मन्नै तो यो हथियार दिख्या, और जी तो इसा करै आड़े टेटवा दाब द्यूं तेरा। ए बेटी। आ चला ले आराम तै नी तो। मन्नै भूख लाग रही सै। खवाऊंगी तन्नै पलोथणे, बणा के ल्याऊं पकवान 70 ढाल के, जीम लिए इबे आड़े बैठ के नै। अर नहीं तो उथरे कसम नै भेज द्यूं, वो ल्या देगा। ना। हाथां तै खवा देगा तन्नै। एक रोटी दे दिए। एक रोटी दे दिए। काम करे बिना मैं किम्मे नहीं दूं तन्नै, जब ताईं सारा काम नहीं हो लेता। ए बेटी, इसा भी मत ना करे। भगवान देखै सै, थारे भी बालक होंगे। भगवान तो देखे सै, भगवान तो जब भी देखै था, जब तू कुकर्म करया करती है म्हारे ऊपर, अक हो तावले तावले कर ले, यो नू कोनी करै, फलाणा नू कोनी करै। आज अपने ऊपर पड़ रही है, जब रोणा आ रहा तन्नै। आ दिए टसवे, आड़े बैठी सूं। अर देख, यो तावला धो के ना इसनै, ये लत्ते धरे, अर और ल्याऊं काढ़ के ना, ये लत्ते भी धोणे हैं। हल तू आ जा आड़े तै, तन्नै देखूंगी। अपने खसम के भी लत्ते ना धोवेगी तो के करेगी? आगे किसे दिन दिखावैगा तू मन्नै? किसे दिखावैगा? आड़े बैठी सूं, और कित ना जा री मैं, ना जा री मैं। दिन दिखावैगा, तन्नै तो बड़े दिन दिखा दिए। अपने बारे में कोनी सोची तन्नै, अक ये दिन तेरे में आगे तो के करेगी? ए बेटी, मन्नै ठा दे, मेरा क्यों ठा द्यूं? मैं क्यों ठा द्यूं इसी गिरीओड़ लुगाई नै? तन्नै तो रामा ठावैगा। ए बेटी, ए हाथ कै चोट लाग गई है। इसी कै लाग गई? ओए। ले देखूं तो सही एक बार। अरे ना। आड़े सी तै भी दिखे के? हैं? मर गई। अरे। ना, ना, मरे क्यां नै? तू तो मार के मरेगी। मंजीत का बाबू। हाँ, बुला ले, खसम है, आ जा इसके धोरै। मंजीत का बाबू, आ जा। आ जा इसके धोरै। आए मर गई। ए भगवान, इसा टेम मत दिखाओ मन्नै। हाय। किसा टेम है? किसकी कोई औलाद नहीं, कोई किसे का खसम नहीं। हाँ। भगवान, इस तै अच्छा मेरी माटी समवा ले। उस तै नू कह दे, सीधा कर ले इस हाथ नै, कोनी टूट रहा यो। ओए। ठीक सै, कोनी टूट रहा यो। हाय। वो मनदीप के बाबू नै नू कह दे, आजा मेरे ढोबरे मंजवा दे, या बहू दुखी कर रही सै मन्नै। अक मैं क्यों? ये करया करती ना, ये करया करती, काट दूंगी तेरे गले। रुक के, रुक के मारै, रुक के मारै। सांस ना काढ दिए, नी आड़े टेटवा दाब दूंगी, समझ गई? छोड़ दी, समझ गई? देख, माँ पड़ गई ना, हैं? मैं कहूँ, इब थम ए देख लो, नू कह मैं मांज दूंगी कासण। अरे तो ठा ले बे। ठा के लूं? अरे यो माँ। तो नू नी बेरा कड़े तै दुखै है, कड़े तै नहीं दुखती। बेटा रे। अरे माँ, जब तो नाटे थे ना। बेटा। फिर भी तू मानै कोनी। अर फिर थम मन्नै धमकाओगे? कुआं में गिरया, पकड़। के पकड़ै? ए माँ, तू इधर ही बाहर है, देख। सुणै है के? हाँ। के करण लग रही है? ये बासण उघाड़े सैं ना, ढक के आऊंगी। के कहो थे? बासणां तो ढक देगी तू, फिर भी के समझाऊं था, न्यू कहूं था, बहू नई नई आई सै, यो तेरा बोल है ना, थोड़ा कंट्रोल में राखिए। स्याणा, किसी बात करो हो, मैं सींग मारूं सूं? मेरा तो नक्को वाला नाम काढ राख्या सै, मैं किसे नै कुछ नहीं कहती। अरे भागवान, मेरी पूरी बात तो सुण ले, मैं के कहूँ हूँ, तू खामखा लेके होक्का पाणी सर पर चढ़ जाए। मेरे तो बोल तै थारे तेल बरगे छिट्टे लागैं हैं, अर मेरा बोलणा इसा सै, इस बोल नै कित खो द्यूं मैं? स्याणी, मेरी बात सुण, नया नया बालक आया है, मीठी मीठी बोलेगी, अर मीठी बोल के से तो कितना ही काम करवा लिए, काम तै भी नाटै, our new कड़वी बोलेगी ना, तो न्यू सोचेगी, अक मेरी सासू बेरा नी किसी लुगाई सै, डरेगी तेरे तै, के फायदा? जिसनै रहणा सै ना, तो वा कड़वी आवाज तै भी रहैगी, अर जिसनै नहीं ए बसाणा ना, तो वा मीठी आवाज तै भी जाएगी। तेरा कहण का मतलब है कि तू तो न्यू ए रहैगी, तू किसे की मानै कोनी। मैं के तन्नै न्याऊ कहूंगा? अरे तेरा धणी सूं, तन्नै आच्छी ए कहूंगा। मेरी बात भी सुण लिया कर। मैं तन्नै न्यू तो कहंदा कोनी तू बुरी है, बस थोड़ा बोल सै, इसनै सुधार ले। Our new कहा करै, जिसकी जबान नहीं सुधरी, उसका कुछ नहीं सुधरे। जिसा देश, उसा भेष। अर अपणे बालक आगे मीठी मीठी बोलेगी तो एतराज में के है, बता? स्याणा, मैं सींग नी मारती, गाल मैं नी बकती, मैं कुछ नी कहती, फिर मेरे पीछे क्यों लाग रहे हो हाथ धो के नै? हे भगवान, देख के दिमाग मारी है। मैं राह सिर की बात करूं, तन्नै बिना राह की लागे है। समझांदे समझांदे मैं तो स्याणी बूढ़ा हो लिया। तू तो बहू नै पढ़ावै सै, तू मन्नै सिखावै, तू तो ओड्डा ओड्डा तू बहू कै सींग लगावै सै। अरे ओ मोटी बुद्धि, मैं के कहण ला रहा हूँ, अर तू कड़ै बात लगी है? आज तन्नै मैं मोटी बुद्धि की लागण लागी। ठीक सै स्याणी, तन्नै मेरी मानणी कोनी, अर ना मानेगी तो दुख ए पाओगी। ठीक सै, कर ले काम। तेरी मानी सूं, हर जगह पे मानी सूं, फिर जित मानूंगी ना, उड़ै मान सकूं हूँ। अर मेरे बीच में इंटरफेयर करने की कोई जरूरत भी नहीं सै। तेरा बोलो अंग्रेजण है, इंटरफेयर कड़ै तै ले आई। हाँ। ठीक ठाक बोल्या करती, कड़ै सीख लिया है इंटरफेयर? बस। अनपढ़। रहण दे। गवार। हाँ, अनपढ़ तन्नै कर दी मैं, अनपढ़। क्यों, मन्नै तेरी किताब खोस ली? आई है इतनी बार, मन्नै अनपढ़ कर दी है। हाँ। घणे बंड ना मारया करे, ठीक है, काम कर ले जाके अपणा। हाँ, बोलिए। बैठे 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 बैठे, ये बात आवै है। आए बहू, तन्नै 10 लोटे हो गए इन भांड्यां कै लागी नै, यो काम ना हो कदे उतरा। माँ, बर्तन मांजे सै, अर देखियो कितना कीचड़ हो रहा है, पाणी मारणा रह रहा है, तो लाग तो रही मैं काम। के लाग रही सै? ओ घेर में सारा काम पड़्या सै, जाके उन भैंसां नै भी पाणी प्या दे। फेर इब जा आऊंगी, बस हो गया आड़े का काम तो। आड़े का तगाजा करया करे, चमाटा कोनी मारा सा भी। ठीक सै। ठीक सै। काढ सड़सड़ाहट। बेरा ना, ये माँ के पां तळै के आया रहवै है। आई हूँ उस दिन का, कदे मन्नै मीठा बोल नी देख लिया इसके मुंह पर। 24 घंटे करेले की ढाळा कड़वी ए बोलेगी जोड़े पर देखा। इतना गंद आड़ै कट्ठा हो जाएगा, न्यू बेरा अक बारिश। क्यों खा थी तन्नै मैं? या कुरड़ी लगा दी उरै, तसला में घाल ले। माँ, कट्ठा तो कर ल्यूँ, घाल ल्यूंगी तसले में भी। के मैं सूर लेके आई सा, ना लेके आई सा तू? माँ, तसले में भी घाल ल्यूंगी। फेर इतनी ठाडू क्यों बोलो तम? आराम तै भी कह सको हो। आराम की तो तेरे धोरै बात ए कोनी, अर मैं आराम तै बोल ल्यूँ, मन्नै चुप करवावेगी तू। काम कर ले भाज भाज के नै, बहू ब्याह के ल्याई सूं, अर बटेवणी बणा के ना ल्याई मैं। अर कोई कुछ कह ल्यो, मैं मानू ना किसे की भी, काम ल्यूंगी तेरे धोरै खैंच के। तो माँ, तेरे पे कौन के मनवावै है? मैं तो तन्नै किमे काम की भी ना कहती, बस एक न्यू कहूँ हूँ, थोड़ी मंदी बोलिया कर, बाहर पड़ोसी सुनेंगे तो के कहेंगे? हाँ, करे भी कोनी अर कहूँ भी सूं, दे दोनों बात है। तो मैं काम तो करणे लाग रही हूँ, अर थारा बोल ठाडू है तो थोड़ा आराम तै बोल लिया करो। मेरा बोल तो न्यू आ रहा होगा, जलणिया बेशक जलो, मैं ना मानू। तो तेरे पे मनवावै कौन है? बस थोड़ा प्यार तै बोल लिया कर। और घणे बातां के तारे झाड़ण की जरूरत ना सै, काम कर ले। ठीक। एक बारी कह दी, बार बार मत ना कुहाइए, ना तो देख ले, थोड़ी तो घणी हो जाएगी। ठीक सै। हे राम, किस जन्म का बदला लिया तन्नै मेरे तै? किसे घर में ब्याह दी मेरे बाप नै? अड़ै तो बोलती हाण भी सोचणा पड़ै है। जै गलती तै किमे और लिकड़ गया ना, तो मन्नै इसा लागै घिट्टी पे बुड़का भर लेगी। बोलण कोन जोगी छोड़ै मन्नै तो। चुपचाप अपणा काम करे जाऊं, नी फेर आ लेगी आड़े। तसला कड़ै गया? कहीं तो तीन फाळे काढ के ना, थोड़े थोड़े खुट्टे। अशोक। हाँ बाबू। के करे बेटा? के करूँ था, न्यू सोचूं था, आगे कने थोड़े थोड़े खुड काट दिया बाजरा ये बाड़ी की ढाल, अच्छा बढ़िया बनेगा, निनाण ठीक हो जाएगा। मैं बताऊं? हाँ। तो आड़ै बैठे रही, अर जै तेरी माँ नै देख लिया ना, तो अचेड़े खुड है ना, तेरे काट दे बेटा। तन्नै न्यू बेरा ना उसका स्वभाव किसा है। बाबू, काम लाग रहा हूँ, ठाली तो सूं कोनी। अरे उसनै यो काम कोन दिखै, वा तो न्यू कही ठाली बैठे खड़े, अर सारा घर नै ठा लेगी, अर गली में आंदे जांदे सुनेंगे, इस बात तै उन्नै कोई फर्क ना पड़ै। हाँ बाबू, एक बात बता, किस तरह भुगती है तन्नै मेरी माँ? बेटा, मन्नै तो मेरा टेम काट लिया, अर जब मैं मर गया ना, तो तमनै कौन जीण दे? हाँ बाबू, ठीक है, या तो म्हारे बस की ना सै, तू तो झेल गया। अर बाबू, मैं तन्नै कहूँ, तू जिंदा ही रहिए। हाँ, मैं अमर फल खा गया रे हूँ, मरूँ कोनी। बाबू, अमर फल नै तो रहण दे, न्यू बता दे, घर टूक सेक लिए कि नहीं? टूक काहे की बात सै, मन्नै तो रोटी खा ली, अर तू भी खा ले, अर अपणा खेत में चल्या जा, ना तो तन्नै बेरा ए है, वो टूक भी नसीब कोनी होंगे। न्यू कहूँ, रामकिशन नै वो शंकर आला बाजरा बोया है, आप ही बो ल्यां के? डट जा एक मिनट। बाजरा तो भाई किसा सै वो, बढ़िया लाग रहा। ठीक बताओ, ऐसा तो हाइब्रिड। देख ले भाई, मैं तो न्यू कहूँ था। हाँ। बाजरा देसी बोलो, खाण में बढ़िया है। अरे ये बरड़ बरड़ चक्कर में ना पड़ो, निरा जहर सै। वो ताली ताली वाली धरती में तो हाइब्रिड बो देंगे, और 2 किल्ले ऊपरले थे ना टिब्बां आले, उठै अपने देसी खिंडा लेंगे, कि हम काचरे हो जाएंगे उसमें, ठीक सै। हाँ, देसी बाजरा ठीक रहेगा। और? हाँ, देसी बाजरा वाली तो बात ठीक सै। मैं न्यू कहूँ था। हाँ। भाई, वो मानसू की मैं एडमिशन करवाओगे कि नहीं उसका ही भी? बाबू, एडमिशन करवावांगे। बेरा न्यू बता बोला, बाबू, मेरी +2 तो होगी, और 31 तारीख या लास्ट डेट सै। मखा भाई, मैं अशोक ने कहूँगा, क्या मनदीप ने कहूँगा, वे करेंगे, मन्ने तो क्याहें का बेरा कोनी। उसने बाबू पढ़ण दे, मेरी पढ़ाई तो तेरी बीमारी में छूट गई, क्यों खेते का लग गया, यो ट्रैक्टर लेके दे दिया था, जै इसने ना चलावे तो यो खड़्या खड़्या जरे। या बात भी ठीक है बेटा। Our new है, यो किमे पढ़ लिख के ना किते लाग जाएगा तो ठीक हो जाएगा। एक बात तो है भाई। हाँ बाबू। पढ़ लिख के लाग जा, तेरी बात ठीक है। देख, तेरे आगे भी न्यू बोला तेरी माँ, मनदीप का आगे भी। हाँ। और मानसू का आगे कोनी बोला, बेरा नी किसा गण सै, हैं? छोटा लाडला होया करे सै। अरे लाडला तो सारे हो माँ बाप ने तो, चाहे पाँच हो उसका तो हम तो तीन सो मेरे यार। के बेरा बाबू, मेरी माँ ने बेरा इन बातां का। देख, आप ही तो टूक खावां सां, खेत में लिकड़ जावां हां। आप ही तो दूध घला लिया जा। किसे किसे का गण हो जे है, अच्छी करें तो भी न्यू लाग्या करे। और वो देख ले, तेरी माँ धोरै तो पीसे भी खोस ले जा, अर इसे ने काम बता दे, और फिर भी न्यू कहेगी, "मानसू कोनी आया।" मानसू को देख के लाडला बना रख्या है। बात टैक्टिस अच्छी है छोरा की। ठीक सै। और तू किन्ने जाके आया? मैं किन्ने जाके आऊँ था, मैं तो एक बार देवानंद धोरै जाके आऊंगा। तावला आ जाइए। हाँ जी, तावला तो आ जाऊंगा, फिर मैं न्यू कहूँ था, तन्ने तो खेत में जाना है। खेत में तो जाना सै। हाँ। जब बाजरे की थैली खातर रुपये मांगूंगा ना, चोटी में बटके मारेगी। हाँ। एक काम करिए, जब मानसू हो ना आड़े तो मानसू ने कह दे, इनको माँ की मेरा रुपये ले ले, वो ले लेगा और तू ले जाइए। ठीक सै, ठीक सै। ठीक है बेटा, जा कर ले काम। ले, थोड़ी देर आराम करूंगी। इसी बहू बासा आई सै, बस दिमाग खराब कर दिया सारी हाण। अपणे मन मर्जी तै चलावणा इसने काम, मेरी तो एक भी ना सुणे बेईमान। इसी नरभाग घर में बड़गी। माँ, ले मेरे 500 मिनट ले, अरे 26 वाले रागनी कर दे बंद। वो पी लिया होका? हम्बा, होका पीऊं थी, तेरा बाप भर के धर के गया सौरे। अच्छा, बाप भर के धर के गया है, नेक तेरे कानी करके गया है। अरे, बैठी सूं आके नै, सारे का तो झाड़ू काढी सै, सारी भंडोल धोई सै। उसने तो धो धो के धर दिए भांडे, बहू बासा ने। रोले, रोले तेरे कर्मां ने। हाँ। हाँ, मेरे कर्मां ने के, बस ठीक सै, मत ना भूंडा बुलवा मेरे धोरै। बैठा रह चुपचाप कोई घड़ी। इस तै भी और वो भूंडा बोल लगी माँ के मैं, तू उसका गेल लागी रह है। काम ना करती, एक भी रूसर का ना करती। उड़े सी झाड़ू काढी कूण में कर दिया, उड़े सी कूण में कर दिया, ये रूसर ना होया करे। सही कह माँ, तू तो सारे रूसर करे है, सब्जी ने भी पाछे बनाए, पाछे धो धो के खा है। उसने सब्जी भी ढंग से बनानी ना आती, नमक घणा गेर देवेगी, कदे कतिए ना गेरे। अरे एक बात पै तो रहो है, अक भाई इसने कही है तो मैं उसने करूँ ठीक है। या बहू आए पाछे मड़े टूक ढंग के मिलण लगे ना, पलोथण लगा लगा के म्हारा तो पेट काट दिया था। हाँ, ये वो हो गयो, डोड था मैं। माँ, कोडड़ न्यू किस तरह हो गए? खा पी के होया, हाँ। तो थमने बनाई थी, मन्ने बना के खुआई होगी ना। हाँ, तन्ने बनाई खुआई थी माँ, बेरा है जिस टाइम तो बनाई। कहना के चाहो सै, मन्ने बात बता दे। मैं तो न्यू चाहूँ माँ, मन्ने टूक घाल्या दे और बाजरे की थैली के रपिये दे दे। हाँ, मैं घाल दूंगी थारे पलोथने। वो बहू आ रही, उसका धोरा घलवा ले। और रही बात पैसा की, तेरा बाप का धोरा ले ले, मेरे धोरा ना सै एक आना भी। वो बोले रह गिन्नी, सारी को टटोल ले, तू घर में बड़ती है। के भोंका सै उरे ने मुंह करके बोले। न्यू कहूँ सूं माँ, तेरे धोरा धरे होंगे संदूक में, पकड़ के दे दे, मेरे बाबू कह गया था। तेरा बाप ने कही होगी तेरे ताई, मेरे ताई न्यू ना कही, एक बालकां ताई रपिये दे दिए और मेरे धोरे ना सै। अच्छा, पहले मेरे बाबू का एक पर नोट भरवा के ले आऊं, उसमें साइन मरवा के ले आऊंगा। ले मेरे बाबू ने दिया कागज, पढ़ ले, और ले रुपये दे दे, हैं? पहले तो सुन भी लिया करता तेरा बाप, ईब ना सुनता मेरी एक भी। माँ, बात सुन ले, मैं रोटी खा के ना, मन्ने बाजरा बो के आना सै, ठाली ना हूँ मैं। खा ली भाई तने तो, मेरे बस की बात कोनी थारी गैल झगड़े होणे। मेरा तो इसा जी करा तेरे मामा का चली जाऊं। न्यू ना तो ये बहू बासा, ये पाछा पड़ ली, मन्ने तो बीमार करके छोड़ोगे तम। हमने जामे पहले क्यों गई ने? जा रुपया ले दे जा। छोरा, मेरे कानी लखा के बोल, तू परे ना घुटुर घुटुर मत ना करे। दाऊ बता मन्ने, गुण गुण मत ना करे। कई दिन हो गए तेरा बाप ने इस कान के ऊपर मारा था मेरा, अर इसने सुणता कोनी। अर मैं न्यू कहूँ सूं, अरे दिखा दो डॉक्टर कै, डॉक्टर कै दिखाण का कोई नाम नहीं। बाबू ने गलती करी, एक पे मारे, इसतै अच्छा दोनों पे मार दे, रहने दे कटाई। फिर बोल गया क्या मैं? क्या माँ, कोनी बोल्या? के हो गया? बोलिए रे, के कहा था फिर? न्यू कहूँ था, पैसे ल्या दे माँ, मन्ने लेट हो सै। ले ल्याऊं सूं, कै ल्याऊं? इब जमा इसने तो आड़ै मेरे ताईं भी, मेरे बाबू ताईं बहरा बण के दिखा दिए। मन्ने रुपये ल्या दे तू 1200। 1100। चली जा, मैं तो 100 रुपये धोरै तै लगा ल्यूँ, तो मन्ने 1100 ही ल्या दे। बेरा ना के कह सै। ठीक कहूँ सूं। देख, इब चाले फांडी फांडी। बेरा ना बाबू ने क्या हड्ड तोड़ राखे सै। हाँ, अर वा बेरा कोनी कित लिकड़ रही है। हाँ, भी ना आवे। बाबू ने भी जवानी में सही हड्ड तोड़े ढेंग बढ़िया। हाँ। के करूँ सूं, के करूँ? हाँ, के करूँ सूं? आड़े मैं ईंख निुलाऊं सूं कि तू कित गड़ रही थी? प्लाट में जा रही थी मैं तो। हाँ, प्लाट में रहा कर। तो के करूँ, तो प्लाट आला भी करके आणा पड़े। तो काम तो करणा ही पड़ेगा ना, फिर सुण लिए माँ की। ठीक है। 1 घंटा तो मन्ने भाषण दे गई, जा इतने तू और ले ले। और फ्रिज में धर दिए तावली तावली ले लेगी। आ गई है जीजी? हाँ, आ गई है। सुणा। थारे ते एक बात करणी थी। हाँ, बता दे। या माँ शुरू दिन ते इसी है के, बेरा नी, जोड़ बर देखा, ओड़ बर खाऊ पाड़ू रही रहे है। शुरू की इसी है जीजी, मैं तो खाऊं पीऊं और मस्त करूं, शुरू की इसी देखूं, माँ तो न्यू बोला। अच्छा, थमने भी न्यू धमकाए जा? न्यू ही कही जा शुरू। फिर थारे छो कोनी उठता? नहीं, खा ले पी ले मस्त करे, क्यां तै इतना छोटा भड़क लेवे ही नहीं। बाकी सही है, थारे तो किते असर भी कोनी दिखता, धमकावे अक ना धमकाते। वे अपने भी ना फर्क पड़ता, जब माँ इतना भी चाहे किमे कह ले, चाहे धमका ले, चाहे। सही है जीजी, थारा क्यां का असर ना पड़ता। साची बताऊं ना, मेरे तो जै किमे कह दे है ना, मेरा तो लू फूक जा है कती। छो उठे इसा अक जणू तो इब्बे घिट्टी में गूठा दे द्यूं। ए बावली, क्यों माँ की बातां पे ध्यान दिया करे तू, ना इतनी भड़क लिया करे, क्यां तै फूके भीतर लेने। ठीक सै, मैं चालूं। चालो, तम तो कर लो थारा काम, पर निशा नू तो पार कोनी पड़े। म्हारे घर ने तो कोई ऊंचा ही कोनी बोल्या, अर आड़े तो 24 घंटे का यो एक काम। इतने किड़िया ते की आवाज ना लाग ले, इतने तो बोलो सुणने में कोनी आवे। किमे ना किमे राह तो करणा ही पड़ेगा। जीजी का के सै, या तो सुण सुण के काटड़ा सी हो रही है। थारा असर ना पड़ता होगा, मेरा पूरा असर पड़ा है। ओह, ले भाई। हाँ तो हार गई। बस तो उन वा हिम्मत सी कोनी रही। बता, 2 कोस पर खेत अर पाए हो लिया, छोरा कहता मोटरसाइकिल। सुणा है के? दवा भैंस खुट्टा पड़वाएगी अर ये खुट्टा गाड़ देगी। अर सुण मेरी बात ना। बैठ जाए, बैठ के बोल ले, सारी बात खड़े खड़े बताओगे के? आ रहा था, के आया हूँ, तो सब कोनी, अक मैं चाह पाणी पी ले, खुट्टा ले खड़ी होगी। 24 घंटा चाह, पाणी, रोटी, भैंस खुट्टा पड़वाएगी। अरे बेरा पट गया, सुण गया मैं, अगली बात बता। शर्मा मार देने मेरे यो। बडली बहू न्यू कह रही सै, घर ना जाएंगी। अरे एक बारी नहीं, चार बारी कह ली मेरे तै। फिर मैं क्या करूं, छोड़ के आऊं? कह दे छोरा ने, मेरे तै तो 16 माथा बतलामता कोनी, के तो छोड़ आवेगा अर ना तो चली जाएगी, भाड़ा दे दियो। हे भगवान, तेरे गैल के 16 माथा बतलावे, तू को बोल ढंग से रे। अरे मेरी बात सुन, या बहू आपके गाम जा है, आज यो सूरज कित ओड़ तै लिकड़या जो तू मेरी सलाह लेण लाग रही? स्याणा, तेरी सलाह कद ना लई, अर सलाह तो लेणी ए पड़ेगी। चलो ले, अच्छी ये बात सै, आज ये मेरी सलाह ले है। एक बात और स्याणी, जब बालक से मन करे उसका, तो भेज दे, छोरा के नाटेगा, अपने तो बाहर को है छोरा। ठीक सै, चली जावेगी। अर बालक तो के सै, ये स्याणी ए घर तो आ रही सै। छोड़ उन बातां ने, मैं न्यू कहूँ था, तू सारी हाण न्यू बालकां गैल पड़ी रहवे, के मतलब होया यो? अपने खातर तो बालक ए हैं, के ये 60-60 की होगी जी? स्याणा, मैं गैल ना पड़ती, मेरी तो बात थमने बावली लागै सै, मैं करूँ हूँ स्याणी। तन्ने कौन कहे बावली? तू सारा कुणबा ने बावला बणा री, तन्ने बावली कौन कह दे? तू तो सारा घर ने साम री सै, जब तू नहीं हो ना, तो मुझे डर लागे मेरा घर ही कोनी। टक्कर मार मार रो। हाँ, इसमें कोई शक कोनी। इब रोण लाग रे, फिर रो ले हम तो। हाँ, 10 दिन घर तै लिकड़ जाऊं, जब थारा नी माखी बड़बड़ाओ तो सारा घर का धंधा पीटूं सूं, अर ये बटेवणी आ रही सै ना, हाथ कोनी लगाती। या बात कहवै ए कहवै है, अगर 10 दिन घर तै लिकड़ जाए, एक दिन भी को लिकड़ दिन शांति तै रह लिया। सुणता कोनी। फिर मैं तन्ने कड़ै सुणाऊं सूं? खामखा की बात पर क्यों ध्यान दिया के फट फट बोलै है, थोड़ी रुक्के मार के बात करो। हो सकै है मैं न्यू रुक्के मारती थमनै दिखूं सूं, मेरे कानां तै सुणता कोनी, डॉक्टर कै ले चाल मन्नै। के करे डॉक्टर कै जाके? कान साफ करवा दे मेरे। कान साफ करवाए, फौज में भर्ती होगी तू? अपना घर का काम करया कर, कान साफ आप हो जाएंगे, जोर पड़ेगा दिमाग पे। मेरी तो सुणी ए कोनी कदे, अर ना सुणै। तेरी कोनी सुणी, और बाहरली किसकी सुणां? तेरी सुण सुण के तो बूढ़ा हो गया मैं। हाँ, बूढ़ा था ये बूढ़ा, जवान कद था? हाँ, या बात भी ठीक है। जवान कद था? आई थी उस दिन तो धोले जाम रे सै तेरे। धोले तो, या बात भी ठीक है, धोले तो उंगे जाम गए हैं। हाँ। घाम में पक गए। तन्नै घरां बैठण तो कोनी दिया कदे, दोपहरी में भी जा बड़ा खेत में खड़्या हो। मर्द माणस तो बारणे अच्छे लाग्या करें, मर्द माणसां नै फांसी तोड़ दो। मैं तो को घर तै काढ के राजी ना, जब सुथरी ढाल मेरे धोरै बैठ के बात करे तो तू। तेरे धोरै बैठ के और सुथरी बात, स्याणी मन्नै तो लगता कोनी, ये मुंह तै लिकड़ेगी। स्याणा, मेरे नाम की तो तेरे धोरै सुथरी बात मिली ए कोनी। क्यों? जहर इतना खा रहा है, 24 घंटे रामफल कै धोरै बैठा रह सै। हाँ, उस्से कै ऊपर लत्ता गेर लेता, मेरी ल्यावण की के जरूरत थी? मेरे नाम का तो तेरे ऊपर जहर भरया सै। सुथरी बोल्या कर, बेटे बहू आले हो रे, हाँ। के बोलना है, तन्नै कोनी बेरा नै, हैं? इन बातां को मतलब रह रहा है के? क्यों? जो तू बोलण लाग रही है, फिर तन्नै न्यू ए लखण कोनी, के बोला तू? ब्याह के कोनी ल्याया था, बाजी नीची बढ़ रही सूं, उस दिन शर्म ना आई तन्नै, जिस दिन मोड़ बांध के गया था। अरे उसे दिन तो मेरे फूट गए थे, जिस दिन मोड़ बांधे गया था, मैं तो उस दिन नै रोऊं हूँ। और क्यों गया मोड़ है? मेरे बाप नै तीन रोटी करी थी, 3 दिन तक बरात डटी थी। तू न्यू कर स्याणी, छह रोटी ले, मेरी गैल छोड़। तेरा ईब गैल छोड़ूंगी, ईब तो तन्नै मार के पाणी पीऊंगी मैं। या इस बात का तो मन्नै बेरा है कि मेरे हाड गंगा जी पहुंचा के नै जिब्बे ढकेगी तू। हाँ। अरे ऐसा भी कोई बीरबानी होया करे, अगर जो माणस नै न्यू कह तन्नै मार के। तो इसे कर्म मेरे भी ना है जो मैं सुहागण जाऊं। हाँ, तू तो वापस मैं तो 105 साल की होके मरूंगी। हाँ, मन्नै बेरा हो, 3000 पेंशन वाले तू लेवेगी, मन्नै कोनी विधवा आले, ले लिए। रहण दे बस, सुथरा बोल ले। एक आध बारी हांसी करूं तो उठ भी लिया करे, रो मत ना। ना, मैं क्या रोऊं था? हाँ। और मैं हांसूं भी कोनी। क्यों? बस। हांसी आला तो टाइम गया। असल में तो वा मरगी। वा मरगी, तेरे लाड तोचले कर करके ना, और मेरे तो सौंपगी, अक संभालिए मेरे लाल नै। तेरे लाडां नै तो दुखी कर दी मैं। अरे गलती तो सारी उस उड़े तै होई सै, जब वा तन्नै नहीं पसंद करके आवे, तो रोला ए किमे कोनी था। तो पूरे गाम में रुक्का पाट्या था, आई थी जब। हाँ, रुक्का, अर इब के पाट को रहा, इब रुक्का पाट रहा था। ना, ना, क्यों? गलत सूं मैं? ना, अच्छी सूं मैं। तन्नै गलत कौन कह दे? हाँ। गलत तो मैं सूं ना। और अच्छे आदमी का रुक्का पाटेगा, गलत का ना पाटे। हाँ, स्याणी, या बात तो ठीक है। एक बात और होगी, तन्नै गलत गाड़ी टिकट ले ली, किसी वकील कै ब्याही जा ना, तो अगला भी कमाई करे, क्यों तू बढ़िया बढ़िया सलाह दे, बोलण में किसी नै जाण कोनी दे। इब भी वकील हूँ मेरे घर में, दो दो बहू डाटणी हांसी खेल कोनी, कदे मेरे बेट्यां नै है ना गलत संगत नहीं बैठे। दो दो बहू? हाँ, दो। अरे यो कुणबा सारा डाट राख्या तन्नै, दो दो बहू आजकल कौन करे? अरे ये तो सारे सै, बहू डाटणी सबके बस की कोनी, जुकर मैं डाट रही। हाँ स्याणी, या बात तो ठीक है, अक बहू डाट राखी, अर बहू के डाट राखी है, बहू आज ये जाणे। अर मन्नै तो इसा ढंग लागे, कौन कोई बहू तो इसा लगा ले। जो तेरे जवाब सै ना, मन्नै भी इसा ढंग लागे है, तू बहुआं कै धोरै मेरी चुटली पड़वावेगा। स्याणी, मैं के चुटली पड़वाऊंगा? हाँ, जो तेरे लखण सै ना, इस हिसाब तै देख के ना, कौन कौन बहू आप पे काम कर देंगी। मैं तो मेरे दिन तोड़ूं, मैं किमे बन गंदा ना। ओहो हो, देख के मीठा, तेरे मीठापण पै तो माखी भिणकै है। ठीक सै ले, म्हारै तो माखी भिणके जाएंगी, तो बच के रहिए, कदे ये माखी तेरे ऊपर ना बैठ जाए। मन्नै तेरे ऊपर माखी बैठ गई तो ये उठे कोनी, ये देख ली तू। मेरे ऊपर जिस दिन बैठ गई ना, और तू न्यू सोच ले, रोटी तन्नै भी ना सै। मन्नै तो रोटी भी कोनी। हाँ, ना, ईब तो सै। कड़ै है? ईब तो मांडे खा सै। मांडे खा, भिड़ के राजी सै के, हाथ का हाथ भिड़ावै। चुचकार ले। जा, जा, रोटी ल्या दे। रोटी ल्या दे। भिड़ावै। बेरा नी किसी बीरबानी है, कौन सा घड़ी थी वा, जो मेरै पल्लै पड़ी थी। घर में कैद बना रखी। ए बहू, ये बर्तन ठा दे नीचे तै, कदे अड़ंगा पड़ै। ए मेरे राम रटण की माला, बहुआं नै तोड़ बगा दी। क्या मैं लाग रही सै? के करे सै माँ? नीचे तो किमे कोनी, के हटाऊं? भीतर नै हो ले, अड़ंगा पड़ेगा तेरी आँख्यां के ऊपर। लखावै सै बादळां की ढाळ मेरे कान्या। बहुआं ने कोढ़ बगा दी, हाय मेरे राम रटन की माला। माँ पड़ेगी, परे नै हो ले। हाय मेरे राम रटन की माला। माँ, हो ले, परे नै पड़ेगी। कोढ़ बगा दी। सुनती भी होता। ए माँ, पड़ जाएगी। हैं? कड़ै गायब होगी तो, आड़ै गावै थी गीत। माँ, ए माँ, कड़ै गई? ओ तेरी का। यो माँ, माए, आगे मर गई। सासू चल। माँ, माए, माँ, पानी लेके आओ। माँ। माँ। आँख खोल। माँ, ये आँख खोलिए। देखे। के हो गया? एकदम तै न्यू क्यूकर पड़गी तू? माँ, खाखा फैल रही सै माँ तू तो। अर देही इसी ले रही है झोटे बरगी। जी लिकड़ गया, मन्नै ही बेरा तू खाट पे क्यूकर गेरी सै। माँ। आए, हाय, हाथ दुखै सै मेरा। ले, आए। मालिश कर दूं के? हाँ। ए, मेरा गोड्डा, ओए, गोड्डा भी दुखै सै। तो कितना हाथ लगाण जोगी भी कोन रह रही तू तो। ए बेटी, मैं तो सारी टूट गई। हाथ लगाण जोगी कोन रह रही। बन गई बात। ओ। माँ। हाँ। मेरी बात सुणे। आँख खोल ले इबे। ठीक सै? हाँ। तन्नै बतेरा कुणबा नचा लिया। इब आई सै बारी तो मेरी। अर मेरी बात सुण, जै मेरे आगे फाल पाड़ी है ना, इब तो मुंह मुंह पकड़ रही हूँ। अर यो हाथ घिटवे तै जाती हाण वार कोन लगा होगा। तन्नै सारा कुणबा बड़ी आंगलियां पर नचाया, इब तू नाचेगी। अर मेरी बात सुण, इब तै ही तो यो मुंह मुंह पकड़ रही हूँ। अर यो हाथ ना घिट्टी पर जाती हाण वार नहीं लगा होगा। और जब टेटवा दाब भी दिया ना, तो और तो न्यू सोचेंगे छात पर तै पर के मरगी। हाँ। जो टेटवा दाब भी दिया ना, तो बाहर आले तो न्यू सोचेंगे अक छात पर तै पड़ के मरी सै। समझ गई? कोतरी की ढाला आंखें ना मत काढ़े, जो मैंने बात कही है ना, ध्यान में दे लिए। समझ गई? के बात होगी माँ के? बैठ जा। माँ। हैं? पाँ के लाग रही सै के माँ? हाँ बेटा। आग लो, बैठ ले माड़ा भाई। अरे के मुंडा माडा लिया नहीं मेरे। हूँ, ठीक सै ना? अरे ठीक है। सुणा है के? ठीक होती तो काम ना करती मैं। हैं? ऊपर से सारी टूटी पड़ी हूँ मैं तो। ऊपर चढ़ी गया। आगे ले, बैग ले। काम करूँ। क्या हो गया माँ के, के ले? होवा के था, बतेरी नाटी माँ तै मैं तो। मका ऊपर के सफाई मैं आप कर लूंगी, पर ना, हिंडोलियां नै झाड़ै थी अर पड़गी। तू करे तो कोन, जब तो माँ ऊपर चढ़ी है। हाँ, बस मेरी कमी काढणी। और कमी किसमें है? माँ तै पूछिए एक मैं जांदा तेरे तै न्यू कह के गया था, किसे काम में कमी ना आण दिए। मन्ने क्या है, काम में कमी ना आण दी। तो आया माँ, के बात है? अरे बेरा ना किसकी नजर लाग गई मेरे ऊपर। नजर लाग गई माँ, ये काम करण रही रे, तू बिना का माडे खुट्टे क्यों रोप्या करे, क्यों चढ़े थी ऊपर? बेटा ऊपर मैं सोचूं थी, ये बांदरां नै लैट्रिन कर जाएगी थी, थोड़ी बाहर गिर गई। हाँ माँ, तू साफ कर दे सारी, भाभी कर दे। माँ, तू भी इस काम में टांग जाओगी जो तेरे पर ना बनता हो। बेटा, बहू तो नाटी थी, मेरे उल्टे लाग गए, माँ ऊपर चली गई। हाँ माँ, जब ये सारा काम करे ले है, तू न्यू कहवै है, फिर तेरी के जरूरत थी ऊपर चढ़ने की? हाँ बेटा। क्या हो गया? किमे कहना चाहोगे के? माँ ना अपनी तो चलावेगी, अर जब माँ की ना सुणूं, तो फिर माँ मेरे तै न्यू कह दे है, अक तू चौधर ना जमाओ मेरे पे। भाभी। क्या कहा है ना माँ? भाभी, तुमने रोटी पानी खवाई है कि नहीं? रोटी पानी तो खवाई है। अच्छा, तम न्यू करो, चलो हाथ मुंह धो ल्यो, मैं इतना माँ तै पूछ लूं किमे खाओ पियोगी तो। हाँ, हाँ, बता माँ। बेटा, हाँ। मेरे चोट लागी सै, जब पीछे तेरा बाबू मेरे धोरै आके ना बैठ्या सै, तेरे बाबू नै भेज दे, मेरे धोरै बैठ जाएगा। कहूँगा मेरे बाबू नै भी। ठीक सै तो। के है? बोलण की कोशिश करे थी, भूल गई मन्ने के कही थी? टेटवा दाब दूंगी अर किसे ने नी बेरा लागेगा क्यूकर मरी है। हाँ। जुबान ना खोलिए, समझ गई? हाँ। बता दिया, अर तावली सी ठीक हो जा। काम सुना है के? हाँ। मेरी चप्पल कड़े है? ठीक सै, बनाऊं सूं माँ। बाबू। मनदीप। अरे कोड पर आया तू? बस इब्बे आया था। इब्बे आया था? टंकी में पानी भी को चढ़ा रखा ने। पानी तो बिजली बिजली कोनी आई होगी, बहू बेचारी के के करे, एकली होगी, सारा काम तो उसने करना पड़े है। और बड़नी बहू हवा जाके ना आपके घर आए बैठी। घर क्या चली गई? घर ने क्या खातर जाती, मिलण खातर भेजी थी बुआ, न्यू कह है, बोले मैं इब्बे कोनी आऊं ना, उसकी भाभी को बालक बोलक कोनी तो है। तो हाँ बाबू, मेरी माँ के आसंग कोनी है, मेरी माँ न्यू कहती तेरे बाबू तो कोए भी धोरै बैठा भी कोनी, राजी खुशी की को पूछा ना। अरे उसका दिमाग खराब हो रहा है, एक बात है, डॉक्टर बुला दिया, दवाई दुआ दी, और मैं उसका क्या करूंगा भाई, हैं? इब उसका धोरै बैठा रहूंगा तो बाहर भीतर के काम भी तो है। इब एकला सो कितना करेगा? मन्ने भी छुट्टी कोनी मिला थी, बस धक्के ते लेके आवा, मेरी माँ के आसंग कोनी, ज्यादा सीरियस है। सीरियस है तो किमे कोनी, हाँ, ने ऊपर तो पड़ी, किसी को चोट लाग रही है। नू के करे थी? के करे थी? हंगाई करे थी या? इन्हें कौन कहता ऊपर चढ़ने खातिर? बाबू, एक बात बता, थम फिर क्यों खई पड़ा करो जब काम करण रहे गेले? नी ना शौक रहा, नी ना वाह रही। मैं इस बात ने समझूं, फिर या पागल सै ने, या माने तो किसी याथे कोनी, ऊपर चढ़ गया टायरी पे, देही बड़की है कौन ने? इब या टूट के बैठ गई, इब उन्हें एकली ने काम हो गया, बता इसने संभाला, घर का काम कराया। इसा घर ना क्या काम है, कर लेगी घर का सारा। कह दिया, आ कर लेगी। बेरा कितना काम हो जाए, बीमार आदमी ने संभालना, फिर डांगर का, ढोर का, घर का, 10 आदमी आ जाओ, उनकी भी रोटी बनानी पड़ेगी बेचारी ने। नो चला रहा बाबू घर में काम। न्यू रामान सुबह आया है कि? हाँ, आया है। और उसकी पढ़ाई? पढ़ाई वाली उसका नहीं, कल नाम आड़े लिखवा ले। पूरे? हाँ। क्यों, के बात? कौन उड़े माधी वाला सामान कौन बांधा उसने? कि मैं आवारागर्दी करे? ना, आवारागर्दी तो कौन करे। फिर? फिर नो थे, ये लास्ट साल उसकी +2 हो जाएगी। और फिर उन्होंने नौकरी में सेट करवा दिया मैं। तो मैंने सोचा था, आड़े गांव में रहेगा, तने बेरा है, गांव वाला बरगा बन जाए, इसके यो यार दोस्त हैं, उनमें जाए बैठन ला जाए, और लुक लुक बीड़ी पींदा हांडा का, वाह बात तो है। नलका लिकड़ गया। लायो नलका, के हो रहा है, बेरा नहीं। लाइट तो सै भाई, लाऊं के? मैं लगा दूंगा मैं। देख ले, लाग तो ठीक से ना फिर। एक इसकी वो आन लाग गई, वो लिया ना। वो क्लिप सी खेचा करो ना। ल्यावां ही, वो बहन जाऊंगा जब ल्याऊंगा मैं। और क्यों, वो लेके ना कर दो काम, और तो थाड़ ला दे, अब वो बेचारी ठीक से, तो मेरी माँ बुलाओ थी इतना। बुलाओ थी, वो के वाई कि मैं गोली दवाई कर दो। ठीक से। पानी चढ़ाया कोना के जमा। होगी माता बाबोची, उठ ले इब। बैठी बैठी काम ना चले। ए बेटी, यो गोड्डा तो सीधा ही ना होता मेरा। खड़ी होगी तो सीधा भी हो जाएगा रे, एक आधा काम करेगी ना तो और तावला ठीक होगा यो। खड़ी हो। आए, काम करवाऊं? और के बैठी रहेगी? ए बेटी, थोड़ा आराम कर लेती, मेरा दर्द से। जब पड़ी थी ना, जब तरीब थी बतेरा आराम ले लिया। इब बहाने मत बनाओ काम के टाइम पे, खड़ी हो ले साइड देसी। ए बेटी, मैं बहाने ना बनाती, सच्चे मेरा कमर में दर्द, अर बेटी मेरा गोड्डा में दर्द है। हाय, यो हाथ भी दुख से। अच्छा, देही दुख है तेरी सारी, रुक जा, इसका भी इलाज ले आऊं। हे भगवान, या के करेगी? देख। ए बेटी। इस तै बढ़िया इलाज तो मेरे धोरै सै कोनी माँ। इब तू खड़ी होवे है कि मैं शुरू करूं? हे बेटी, ये ऐसा काम भी ना करे मेरी गैल तू। खड़ी हो, मैं नु खड़ी होवे है के माँ, ना एक टिक ते तू सीधी अपने दोनों पायां पे खड़ी हो जाएगी और सारा दर्द भाज जाएगा। बेटी, मैं कर लूंगी। उठ ले तू। मन्ने एक गोली दे दे दर्द की। तू पहला काम कर ले, फिर दवाई दे दूंगी तने, बढ़िया वाली दवाई दे दूंगी। उठ ले एक बार। हाय। खड़ी हो ले। उठ सु। हाय। नौटंकी देख, बड़े बोल पाट्या करते तेरे, कड़िया में तो जाया करती लिकड़ लिकड़ के ने। पर तेरी कही माँ आराम तै बोले, गाम तमाशा देखे है, पर ना, सीधी सीधी चाल ले, किमे ना हो रहा इनमें। हाय, हाय मरगी। इब देख, क्यूकर टाड्या करे अर क्यूकर काम करवाया करे, इब बेरा लागेगा तने। जब काम पूरा नहीं करे ना बूढ़ी, तो देख ले, लठ तैयार सै, इब ती तो यो लगाया लगाया है, अर मारती हाण भी मन्ने वार नहीं लागेगी। आए। आए, मर गई। ना माँ, मरे क्यां नै, इब तो तन्नै और जीणा सै। इब आया होगा ना काम करती हाणा मजा। ए बेटी। जुकर मैं करया करती, मेरे पै चिल्लाया करती, भाज भाज काम करे। मैं करूँ सूं ये। कर तो तावली तावली। ए, तेरा सुसरा भी कित मर गया। हाँ, हाँ, मार दे, सारा नै मार दे इब तो। आए। डंग टेक ले तावली तावली। आए माँ, मर गई। मरती ए तो कोनी, मर जा तो पैंडा छूट जा। पर वा ए बात सै, किसे कै समझाई की लागै कोनी ना। मानसू। हाँ बाबू। बैठो। वो कब गया? कित नै गया? कित नै, ग्राउंड में। ग्राउंड में गया था। ग्राउंड में तो गया था, फिर मैं न्यू कहूँ, तेरी पढ़ाई लिखाई किसी चल रही है? एक नंबर चाहिए, फर्स्ट क्लास। एक नंबर चल रही है। भाई, मन्नै तो किमे शिकायत सी लागी। मन्नै तो न्यू कहा था, बोले बाबू, काल इसका एडमिशन उरे करवावांगे, मैं गल्ला को ले जाऊँ। फिर बाबू, एक बात बता, उड़ै भाई नै रोटी बनाने में दिक्कत होंदी, ज्यादा कहंदा होया बात। रोटी राटी की किमे दिक्कत कोनी, रोटी तो अपनी तो घालै है, तेरी भी घाल दो। बस फिर और किमे दिक्कत होगी? और किमे दिक्कत हो, तन्नै बेरा होना चाहिए फिर, हैं? बाबू, काम तो मैं कराऊं भाई की लाग के, और पढ़ूं भी हूँ, इसी तो कोई बात कोनी। पढ़ने की, मेरी बात सुन, लगन तै पढ़ेगा ना, तो कामयाब तू ही होगा। हाँ यार, न्यू कहा करै, सारी चीज बट जाए, पढ़ाई कोनी बटै। दो अक्षर सीखेगा, तेरे काम आवैंगे, आगे की जब नौकरी लाग जाएगा, पायां पै खड़ा हो जाएगा। फिर बाबू, भाई मनदीप नै पढ़ाण भी लाग रहे उड़ै। हाँ, तो पढ़ाण लाग रहा, जिब्बे तो कहूँ, मनदीप नै शिकायत करी है। न्यू तो बाबू का एडमिशन उरे कराऊंगा। कई बार बाबू भाई लेट आवै है, तो इस कारण कहंदा होगा वो। भाई जब वो लेट आवै है, तो रोटी राटी तू बना दिया कर। ये तो बालक को रह दे, आज तो बनी बनाई खागा, बना के भी खुआ दिया कर तेरे भाई नै खुआ। बाबू, जब मैं रोटी बनाऊं ना, तो भाई बनाने कोनी दे, न्यू कह दे, तन्नै बनानी कोनी आंदी। भाई, या बात भी ठीक है, काची छोड़ देंदा होगा। फिर ये भी सा काम भी नहीं करती, बहू नै थारे गैल भेज दे। क्यों आड़े इतनी माँ कै चोट लागी? माँ कै क्यूकर के लागी? न्यू ऊपर तै पड़ गया, ऊपर के करण चढ़ी थी? या ही ना, तू बूझ ले, तेरी तो माँ लाडली है, तेरे सारी बता दे है, म्हारे तो क्यों बतावै कोनी? मैं बोलदी तो कोनी, न्यू टसकी जा। टसके जा, दर्द सै भाई, दर्द तो बड़े बड़े टसका दे, इसका तो होता है कि। छात के छोटी हो, छात तो तड़ाना 12-13 फुट पर अपनी छात ला रही है। फिर छात पे क्यों चढ़ी है? इन्हें सोचना चाहिए था। और ऊं बाबू न्यू कह दे माँ एक पानी गिलास पकड़ा दे, उसमें तो माँ न्यू कोई मेरा कोनी चल्या जा भाई। अरे उधर चढ़ी की देख ले। अपनी मन आवै ना, जो सारा काम कर दे यार, और जिसके मन में नहीं हो, गया किमे को करना है। अरे इब तो मन्नै कहा किमे मासी बेरी है, थोड़ा बहुत किमे खा लिया कर, मेरे बेटे हो, मनदीप तो फिर भी ठीक सै, तू जमा घिस गया। हैं? बाबू, मैं आया हूँ तो खाऊंगा, और सेती लेके भी ले जाऊंगा। सेती लेके चले तो जाइयो, लेके जाओ तो नट है, न्यू मिली जाऊंगा, कोनी मानसू नै गल्ला। ना, फिर भी किस साल तो जाऊंगा, एक 2-3 महीने रहने खातर के पीछे हटूंगा। अच्छा, वो तन्नै बेरा, मन्नै के बेरा भाई, हमने तो वहां पे ले होगी पढ़ाई पूरी। ना, नहीं तो फिर एक साल खराब हो जाऊंगा। अच्छा, क्यों भाजा भूजी भी करया करे, दौड़ दाड़? हाँ, प्रैक्टिस करूँ। चलो ठीक सै, प्रैक्टिस करया कर, फौज में लाग जाएगा। और ना तो सारी उम्र आड़ै सो हांडण ला रखी, तुम्हें न्यू हांडना पड़ेगा। हाँ, या तो है बाबू। देख ले बेटा, जो खूब बात करेगा तो कामयाब हो जाए ना, खेत तो तैयार सै, आंदे अपने इसमें जोड़ दूंगा, मेरे तो और इलाज करूंगी मैं भी। ना, ठीक सै बाबू। है ना? मेहनत तो करूँगा। मेहनत करेगा तो ठीक सै। और जा किमे खा ले रोटी पानी। ठीक है, तूने खा ली रोटी? ना, मन्नै तो खा ली। ना, क्या थे बाबू फिर? मेरा नहीं है। हे भगवान, या किसी साथ बोली मेरी, के करना पड़ेगा री, या बहू मेरी गैल के कर रही सै, समझ में नहीं आ रही। और वो इनका बाप एक बारी भी नहीं बूझता, तेरे कित लागी चोट। इसतै अच्छा भगवान तू मन्नै ठा ले। हाँ, हाँ, बाप नै धोरै ल्या के बिठा दियो। कर लिए सारी गुटर गूं कितनी करनी है। के बात है, काम कोनी करना आवै माँ तन्नै? ना बेटा, मैं मांजू सूं। जितना मुंह चलावे ना, उतने हाथ चला ले। और जै ये थोड़ा सा भी भूंडा रह गया ना, तो दोबारा मंजवा लूंगी। और नहीं जाना है मन्नै, ठीक सै? ए बेटी, साबण ल्या दे, साबण कोनी, खाली जूणा घसूं सूं मैं। द्यूं तन्नै साबण, म्हारे तै तो कदे तन्नै राख की चोटी भी ना लेण दी, अक रेत में मांजो, आज तन्नै साबण की जरूरत पड़ रही सै। तावली तावली कर ले, ये हाथ टूट कोनी रहे, ये टूट कोनी रहे। मर गी है। ए बेटी, ए बेटी, इसा भी मत ना करे मेरी गैल। मैं तेरी सासू सूं, मन्नै इसा थारी गैल ना करया। यो ए तो रोला सै, अक तू म्हारी सासू सै, हमने जीण कोनी दे रही थी, फिर के करूं? आखिर में मन्नै तो यो हथियार दिखा, और जी तो इसा करै आड़े टेटवा दाब दूं तेरा। ए बेटी। आ चला ले आराम तै, नहीं तो। मन्नै भूख लाग रही सै। खवाऊंगी तन्नै पलोथणे, बना के ल्याऊं पकवान 70 ढाल के, जीम लिए इबे आड़े बैठ के नै। अर नहीं तो उथरे कसम नै भेज दूं, वो ल्या देगा। ना। हाथां तै खवा देगा तन्नै। एक रोटी दे दिए। एक रोटी दे दिए। काम करे बिना मैं किम्मे नहीं दूं तने, जब ती सारा काम नहीं हो लेता। ए बेटी, इसा भी मत ना करे। भगवान देखै सै, थारे भी बालक होंगे। भगवान तो देखे सै, भगवान तो जब भी देखा था, जब तू कुकर्म करया करती है म्हारे ऊपर, है को हो, तावले तावले कर ले, यो नू कोनी करे, फलाना नू कोनी करे। आज अपने ऊपर पड़ रही है, जब रोना आ रहा तने। आ दिए टसवे, आड़े बैठी सूं। अर देख, यो तावला धो के ना इसने, ये लत्ते धरे, और ले हूँ काढ़ के ना, ये लत्ते भी धोने हैं। हल तू आ जा आड़े तै, तन्ने देखूंगी। अपने खसम के भी लत्ते ना धोवेगी तो के करेगी? आके किसे दिन दिखाओगा तू मने? किसे दिखाओगा? आड़े बैठी सूं, और कित ना जा री मैं, ना जा री मैं। दिन दिखाओगा, तन्ने तो बड़े दिन दिखा दिए। अपने बारे में कोनी सोची तने? अब ये दिन तेरे में आ गए तो के करेगी? ए बेटी, मने ठा दे, मेरा क्यों ठा दूं? मैं क्यों ठा दूं इसी गिरीओड़ लुगाई ने? तन तो रामा ठाओगा। ए बेटी, ये हाथ का चोट लाग गई है। इसी के लाग गई। ले देखूं तो सही एक बार। अरे ना। आड़े सी तो भी दिख के। हैं? मर गई। ना, ना, मरे क्या ना? तू तो मार के मरेगी। मंजीत का बाबू। हाँ, बुला ले, खसम है, आ जा इसके धोरे। मंजीत का बाबू, आ जा। आ जा इसके धोरे। आए मर गई। ए भगवान, इसा टेम मत दिखाओ मने। हाय। किसा टेम है? कोई औलाद नहीं, कोई किसे का खसम नहीं। हाँ। भगवान, इस तो अच्छे मेरी माटी समवा ले। उस तो तनु कह दे, सीधा कर ले इस हाथ ने, कोनी टूट रहा यो। ओए। ठीक है, कोनी टूट रहा यो। हाय। वो मनदीप के बाबू ने नु कह दे, आजा मेरे ढोबरे मंजवा दे, या बहू दुखी कर रही से मने। अक मैं क्यों? ये करया करती ने, ये करया करती, काट दूंगी तेरे कले। रुक के, रुक के मारा, रुक के मारा। सांस ना काढ दिए, नी आड़े टेटवा दाब दूंगी, समझ गई? पड़ गई, समझ गई? देख, माँ पड़ गई ना, मैं कहूँ, इब थमे देख लो, नु कहा मैं मांज दूंगी कासण। अरे तो ठा ले बे। ठा के लूं? अरे यो माँ। तो नू नहीं बेरा, कड़े तो दुखै है, कड़े तो नहीं दुखती है। बेटा रे। अरे माँ, जब तो नाटे थे ना। बेटा। फिर भी तू मानना कोनी। और फिर थम मन्ने धमकाओगे? कुआं में गिरया, पकड़। के पकड़े? ए माँ, तू इधर ही बाहर है, यूं हो रही है। म्हारे पा उठे भी तो कोनी। उठ भी तो कोनी। क्या हो गया? बेरा ना के हो, ले मार धर ले कांधे पा। खाट पे था। अरे, बड़ा तू करता कर दे, क्यों दवाई पानी दे दे मेरे, डॉक्टर देखी गया था, दवाई कड़ राखी से। तो ल्यान लाग रही, दूध गर्म होण लाग रहा से। अच्छा, अरे मैं नू था, थोड़ा बहुत काम तू दिखा लिया कर, माँ ने ना लगाने दिया कर काम का हाथ। नहीं, मैं के माँ ने कहूँ अक ना माँ तू यो काम कर, तमने देखी कोनी के अपनी आँख्यां तै, आपे जाके ने बैठी कासणा में, कही थी भाई किसे ने उसते? मन्ने तो के, मैं तो पड़ी देखी थी। फिर पड़ी देखी थी तो क्यों जाके बैठी? मन्ने भी पड़ी ए देखी से। उठा दिया कर हाथ पकड़ के, कदे माँ तू आराम कर ले। कोनी उठे मेरे पे। माँ भी खाट में पड़े सकनी मोटी होगी। और तो माँ ने समझा दो, अपना खाट पे बैठ कर आराम कर लेगी। ठीक से, किमे लेना देना से वो मेरे ते बता दे, मैं के कितना घर ते बाहर जा रही सूं। ठीक से, मैं करूंगा माँ ते बात। ले आऊं मैं, दूध गरम होने लग रहा है। आए मतलब मैं ये भी लिटा के गया था, फिर बैठी होली के तू, तेरे पर भी तेरी देह कौन डटती। अरे नू कहंदी फिर रोण लाग जाए तू, मेरे तो समझ में कोना री माँ। तू आराम करया करे, और काम करना ना रही रे। ठीक है भाई बेटा, बुढ़ापा सब में आवेगा बेटा, मेरे में नहीं। मेरे तो डटया ना जाता, काम करूंगी बेटा मैं, भाज भाज काम करूंगी। मने डॉक्टर का दवाई दिवा दे बेटा। तेरे, तू पागल हो रही सके माँ, तू आराम कर ले, तू काम अपना अपना कर लेगी वा। ना बेटा, मने ठाली रहना अच्छा ना लागता। हाँ माँ, तेरे पर ना डटा जाना है तो कसलो ठाके खेत में चली जाया कर। हाँ बेटा, खेत में भी नला कर लूंगी, एक आधा काम और बता दो, वो भी कर लूंगी। हाँ माँ, तेरी आसंग इसा कोनी, यो भी कर लूंगी, वो भी कर लूंगी। क्यों तेरे पे बैठ के रोटी कोनी खाई जा? ना बेटा। मेरी माँ मानना आस कोनी, भी कासण धोण खातर बैठी थी कुड़गी। अर मैं इब लिटा के गया था, माँ तू आराम कर ले, सारा काम वो अपना आप कर लेगी, लेकिन फिर भी मानना कोनी। इब भी कोनी मानने के, हैं? सारी तो देह तुड़वा ली। अरे इब भी बात से तू काम करण कह रही। इब तो भगवान के घरे उड़े पांडा छूटेगा मेरा काम ते। उरे तो मैं जितने जीऊंगी ना उतना काम करती रहूंगी। मेरी माँ के, मेरी माँ के लागे, मैं तार हट गई। बावली हो गया, पागल। के बात है? हाँ। बावली, बावली बात करी जागी, मैं तो आराम करने की। बावली हो और मैं तो काम करूंगी। पागलखाने में भेजा के? हाँ, पागलखाना में क्यों? मन्ने एक शीशी ल्या दो दे जहर की, मैं वा पी लूंगी। और यो नाम और करवा दे, अगर मेरे बेटे बहुआं ने मैं जहर पिया दिया, इन बालकां का नहीं सोच ले। देख ले, तो के उल्टा, हम तो बाबू ते भला ही कहां, हाँ। अर तड़कै नू कह, थम, तू भी गेल ला के नू कहा, बहू बेटे का काम करवाओ। मेरी बात सुन, जिसी भली तेरे बहू आ रही है ना, इतनी किसे के भी कोनी, सारी तरह आगा आगा काम करे हैं। हाँ, और तने बैठी रोटी मिले है। ठीक कहा है स्याणा, बढ़िया बहू आ रही, बहुत बढ़िया आ रही। बुआ करन लगी, के हो गया तेरा? ये तो पागल है सच्चे। बहू कड़ै है? दूध ताता करके प्याऊंगा। दूध ताता करके प्याऊंगे। रखी माँ की पूरी सेवा करे। इसने दूध ताते जरूरत कोनी, इन्हें दलिया बना के दिया करो, या दलिया पीनी करेगी बस। ना स्याणा, ना मन्ने दूध की जरूरत, ना मन्ने दलिया की जरूरत, बस इतनी सा आप मेरे धोरै बैठे रहो, मन्ने तेरी जरूरत सै। या तो सच्चे बावली होगी, बोल्या स्याणा तू आड़ै बैठा रहा कर। जब मैं आड़ै बैठ जा, खेत ने कौन संभाला? तने बेरा है, बाड़ी बो राखी है, और सूने डांगर हांडै, एक दिन में उजाड़ देंगे। स्याणा। हाँ। पछताओगा। पछताऊंगा? हाँ। मैं क्यों पछताऊंगा? ऐसा खेत में काम करे, दमड़ दमड़ बड़ा पछताओगा। कोई बात नहीं। कोई बात नहीं। तो बाबू, एक दो दिन मैं आ रहा हूँ, मैं संभाल लूंगा। किमे आराम होंदा तो तू बैठा रहा कर। मेरी माँ का थोड़ा किमे आराम कोनी हो, दवाई पानी लेके दे दो। के दुख है तेरा? मेरा कुछ नहीं दुखता, मन्ने काम बता दो, काम तू डॉक्टर कै चल, मन्ने दिखा। काम बता दो। या तो काम करे है, कौन कर दी भी, काम मांगे, बोला काम बता दो। काम तो सही में दो साल खेत में, ओड़ा बाड़ी में तो रुका। हाँ, तू नू कह मेरे बाबू धोरै रही जा, तो तू नू कह मेरे बाबू के खेत में चली जा। और के? ना बेटा, खेत में नहीं। या खेत में भी कोन जा, मन्ने कोन जाण दे। मेरे भी धक्के मरवा मेरा तो समझता बस। बेटा, मत ना जा। देख किसी आराम फरमान लाग रही है। नाना क्या ना उठे है, बैठी रह आराम तै, लोट। कोई तगाजा कोनी, कोई कहणिया तो सही कोनी, काम तो आप कर लेंगी बहू, है ना? ए बेटी, मन्ने भूख लाग रही सै, एक रोटी दे दे। बरमा, तेरा तो बहुत भूंडा काम है, तन्ने तो तड़के उठते भूख लागे है। जोड़ बर एक काम की कह दूं ना, ए बेटी एक रोटी दे दे, ए बेटी एक रोटी दे दे। के बात है, एक रोटी में तेरा पेट भर जा है? इतना चाहिए यो जागरा भरण खातर है। ना, दो मुँह टूक खाऊंगी, मेरा कालजा तो कटे सै। तू मन्नू बता पहला, मन्ने बाहर के धोण की कही थी, धोया ही? ओ कुत्ता ने हग राख्या था। हाँ, वो धोया ही बेटा मैं। और उड़े का जो वा नाली नुली पड़ी थी, वा पाइप ठा दी? हाँ, वा भी साफ कर आई, पाइप भी ठा आई बेटी। के बेटी बेटी करन लाग रही है, बैठण ना दियूं, काम तो करना पड़ेगा। और नहीं लो, लठ त्यार सै, खड़ी हो ले साइड देसी। रुक, तो प्यार की भाषा तो मानना ही कोनी, मन्ने लठ ल्याणा पड़ेगा। दिखे के ना, के जी मारया तेरा, नू बता दे, के चाहवे तू? ना बेटी। याद सै अक भूल गई? याद दिवाऊं? ना। फिर? बतेरा आराम कर लिया तने, बतेरा नचा लिया तने कुणबा सर पे। ना। अच्छा, तू या ना की सेवा करे है? थम तो बाहर जा रहे थे। हम ऊपर खड़े खड़े सारी बात सुनी था मैं थारी। बाहर जा रहा था। बेटा, मेरे धोरे बैठ जा। बैठ के जा। वो तो मन्ने सारी बात बता, खड़ी हो। जो भी बात है, मैं बताऊंगा। अच्छा, तू जब नू कहा करदी कि मेरे बाबू नै आड़े बैठे रहने दे, हाँ, मेरे धोरे बैठे रहो। मैं जो बात थी, वो खुल के क्यों बताई ना? हाँ। के बात है? क्यों रो है यार? हैं? मन्ने आज इस घर में किमे देखा है। अपने घर में? हाँ। के देख्या है? या चंडाल सै, मन्ने बेरा इसका। हाँ, चंडाल सै। रे हाई फाई, या किसे ने भी कोनी बोलण दे, ना को बाकी को बैठण देना। बाबू, तन्ने सारी बता कोनी बेरा? मन्ने कोनी बेरा, मन्ने सारी उम्र ये गेल काट ली बेटा। ये तेरे बालक बहुत अनोखी सेवा करे इसकी। अनोखी सेवा? या किसी सेवा? के कहना चाहो मन्ने? साफ साफ बता बेटा मन्ने। सच बताओ कि नहीं? बता। समझ में कोनी आई, मैं तो के बताण लाग रे, बहू ने के बताऊं? नू कोन बताओ? हाथ नहीं उठा करते। घेटी में चुआतरी में। दे दे। बताण तो बाबू, मैंने सारी बात देख ली, मैं ऊपर चढ़ रहा था। फिर? है के? मेरी माँ ने लठ दिखाओ से, हमला काम करे है ना, टाकणा मारूं। बेटा, निशा। तो बाबू बता सारी बात। डट जा, बताण लाग रे, वो सुन तो ले, बताओगी। तो बाबू, मेरे धोरे कोई और इलाज तो ना था। और इलाज माँ ने थम जाणो बढ़िया डाला। जितनी चंडाल सै। अर थम के सोचो हो, वा बड्डी बहू थारी न्यूए जा रही है, माँ के कलेश ते जा रही है अपने घरां, our new भी कह के गई है, मैं ना आऊं जब तक या जीवेगी। अच्छा, माँ तो यो काम करया करती, ऊपर तै तू भी यो काम करण लाग गई है। अर तेरे मेरे माँ में फर्क के रह गया फिर, न्यू बता मन्ने। मन्ने माँ के गेला कोई गलत ना करया। बेटा, बहू ने जो कुछ करया है ना, सोच के देखो, करया क्यों है? तन्ने कोनी बेरा पूरी बातां का। सारा कुणबा ती नाक्को उठणे से बारह करे इस बीरबानी ने, या मन्ने भी कोनी बोलण देती। अर इस बहू ने करया है ना, मेरी समझ में तो ठीक करया। अरे वो तो अगर घर में इसी कोई बात थी तो मेरे ते फोन करके बता सके थी। जरूरी था माँ पै हाथ ठाणा? ना, तेरे ती बता दे, तू के करने? अच्छा बाबू, एक बात बता, मेरी माँ पै हाथ ठाण लाग रही। तेरी माँ पै हाथ ठाण लाग रही? मन्ने हाथ कोनी ठाया, माँ तै पूछ लो, हाथ कोनी ठाया। अरे एक मिनट, तेरी माँ पै हाथ ठाया तो तेरे दर्द होया ना? अरे या भी किसी की बेटी होगी, और वो बहू आपके घरां बैठी, वा भी किसी की बेटी होगी, उनका दर्द नहीं हो रहा? अक वा उड़े बैठी है, बैठा अपनी छोरी ने घरां कौन कै दिन बैठा राखा, तू बता दे। और सैनी, तो तेरा करेड़ा है सब किमे, इब क्यों रोण लाग रही है तू? अरे बाबू, तमने तो बेरा ए है, वो तो माँ किसे के काबू में ना आणी थी, पर इब मेरा तो जब दिमाग में आ गई, काबू में आओगी। बाकी सेवा तो मन्ने अनोखी ए करी है। या है बहू ने करी सासू की अनोखी सेवा। अरे एक बात बताऊं सैनी, बखत सै, ये भी सुधर जा ना तो आज तो इस बहू ने करी है, तड़कै वा दूसरी आओगी, वा करेगी, और फिर परसों ये बालक भी गए बोले। आए माँ, हम तो तेरी मेर लेवां, तेरे बल बोलां, और गेला तो तू ही खड्डे खोदण लाग रही। यो खड्डा तेरा तो खोदोड़ा था, तू ही पड़ेगी इसके में। हाँ बेटा, मन्ने इनकी गैल जिसी करी, आज मेरी गैल भी तारी सही है। मेरी करणी का फल है, जो मन्ने इनकी गैल गलत करया था, आज मेरी गैल वो ए काम हो रहा है। मेरी बात सुन, ये तेरी करणी का फल तन्ने कोनी, मन्ने ही भुगतना पड़े। ये तो ठीक सै इन बालकां समझ में आएगी। अरे बहू ने तो आडे हाथ ले ली। पर साची बताऊं बाबू, मन्ने माँ कै पांच आंगली भी कोनी लगाई, बस दुखते पै हाथ धरया करती। बस डराबा ही करया है, बहुत बढ़िया करया बेटा। अर मनदीप, मैं तो न्यू कहूंगा, जो इस ढाल के कर्म करे है ना, तो बहुआं ने और संभाल लेना चाहिए, ताकि सासू कदे भी अपना रोब ना दिखावे। रोब तै काम कोनी चल्या करे, वो कहा करे, अगला मीठा बोल बड़ा अनमोल। मीठा बोले तो काम चल्या करे। स्याणा, हाँ। सही कहे है। एक दिन तो बहू ने भी सासू होवणा सै। मन्ने नहीं करणा चाहिए था इसा, मन्ने न्यू नहीं जाणती बहू भी सासू बनेगी। इब एक काम करूंगा मैं, तू काम तो करने लायक की सारा कर ले, है ना? इन बालकां ने करूंगा न्यारे, अर घर का सारा काम तू करेगी, ठीक है? स्याणा। हाँ। किसी बात करे बाबू? डट जा एक मिनट, इसकी भी सोच देखां या के कहो है। ना स्याणा, जो मेरी गैल होया है, वो मेरी करणी का भोग सै। मैं तो ये चाहूँ हूँ, दाऊ रहो सो। आए माँ, इसे काम करो क्यों थम, पाछै हाथ जोड़ने पड़े। बहू घर बेटा का आगे जो माँ हाथ जोड़ ले ना, न्यू समझ ले उसका डूब के मरना खाना है।